राधे राधे प्रणाम। मैं हूँ सरिता, आप सभी का स्वागत करती हूँ अपने चैनल पूनम सरिता संगीत में। कैसे हो आप सब लोग, कमेंट में ज़रूर बताइएगा। आप सभी के बीच में मैं आज बहुत छोटा सा प्यारा सा हंसी मजाक का नाच गीत लेकर आई हूँ। वीडियो को फुल वॉच कीजिएगा, कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा। धन्यवाद। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलई। माई तोहार रजा रोज गरिया वही, माई तोहार रजा रोज गरिया वही, रोज गरिया वही हो रोज गरिया वही। उनहू के जेल भेजवऊ बई, बलम सऊ नंबर बोलई बई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलई बई। भाभी तोहार रोज झगड़ा मचावई, झगड़ा मचावई हो झगड़ा मचावई। उनहू के अलग करऊ बई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। उनहू के अलग करऊ बई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। बहिनी तोहार रोज रगरा मचावई, रगरा मचावई हो रगरा मचावई। उनहू के डगर धरऊ बई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। उनहू के डगर धरऊ बई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। ससुरे से नैहरे न जाबई, बलम सऊ नंबर बोलऊ बई। ससुरे से